का हो बहन पतो ये निक मिलल ये हां ओ निक पूछा मत बड़ी निक पतो है हमरे हित बड़ा निक मिलल हम लोग लंबी चौड़ी गोरगारी हमर ये ना लंबी चौड़ी पढ़ल लिखल आ है दान दे देले पूछा मत कुल चीज मिलल है आ तोरे का मिलल है हमारे मत पूछा कस के ओने ललरी लइका लो भाई गयल हम तो बियावा ना करतनी लेकिन ओकरे चलते बियाह करे पड़ल नचहनिया लियाल हो न चोहनिया के टाइम नाचले का हो नहीं वीडियो बनावेले बहनी कुछ बुझाइले ना आ वीडियो तो आजकल का कुल बेटी पतो बनाते मोरियो कुल ऐसा मिल गई ना हो दान देश कुछ देबा ना कहीं ना से भीख मांगना मिल गई ना सब देखो मंगा मिल गई ना सो आ ज्यादा बेटी निक दे ले होता स तो ठीक है तो वो कहतो ना छोटी मोटी मोर घरवा में हेराई जाले हेरा आई जाले आ इंस्टाग्राम पे तो सबे बनावत बा मोर बेटी वो बनावेले कुछ से पूरा ना कैला सा न पतो या निक मिलल ना दनवे दहेज मिलल कुल से ठगा गनी मास्टर लोग आवत रह बियाह करे के जनलू लेकिन का एक लइका रहल मोर आ ज्यादा जौन मिलल तेन मिलल दहेज देले से केहू के होत बा अब का करिए बाइल बात जे